أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم كيف تكفرون بالله وكنتم أمواتا فأحياكم ثم يميتكم ثم يحييكم ثم إليه ترجعون هو الذي خلق لكم ما في الأرض جميعا ثم استوى إلى السماء فسواهن سبع سماوات وهو بكل شيء عليم آयत नंबर 28 किस दरस के सिलसिलस मज दुयम दरस गोडनिकिस दरसस मज कर मे कह कथ अर्ज तुहंदिस खदमतस मज तो मजीद इसमें अर्ज कर तम सात कि इन दुन आय करीमन मुतलिक कर बह मजीद कह कथ अर्ज तो तम बूझो तुम आज गोडनिच कथ ये पे मे इख्तिताम कर पतमिस दरसस मज सह कि अत सरसी सूरस अत सरसी रुकू कुरान मजीद इस रुकू यह गो शुरू या अय्युहन्नास उअबुदू रब्बकुमुल्लज़ी खलक़कुम ए दुनिया क्यों इंसानो इबादत करियो पन्निस तमिस परवरदिगार सन्स येम तुह पैदा करनो गोया तवहीदुक बयान गो शुरू और रबूबियतस पे रबूबियत आय तमिस दलील बनाने कि अगर रब परवरदिगार ही छु अल्लाह ताला ही छु तेल छन इबादत तम सन्स कंसे करनी गोया अत इंसान सुद अहंदिस वजूदच क्या जरूरत तुहज जरूरत पूर करान अल्लाह ताला पैदा ति करान अल्लाह यह जरूरत पैदा करनो तिथु थोनो चीज ति मुहैया तम खुदायन तुहंदिस यथ वजूदस इथे पड़न तुहंदिस रूहानी वजूदस ति अख तलब अख सह परवरदिगार सुन आसुन सह गोस आसुन कह यस बह पन दद बावा ति बावास यह बह कंसे बयत हेका यह दलालत तम सिंदिस वजूदस पे करान खैर यह सोरे आव अकली तौर शऊरी तौर मद्दी वजूद के एतबार अगर हैवानी सतह ताम तम जना सोचान कम तम सोचान तवे हैवान मज इदराक तमिस मालिक सुन तमिस खुदा सुन जमादातन मज इदराक तम सिंद आसनुक यह बने दलील और अम पत आव जिक्र करने रिसालतुक तथ आय दलील बनानो कुरानुक मोजज़ा आसुन रिसालत यम सारे अकली दलील बयान करना अकली दलील परवरदिगार मानून दलील छो तुहज जरूरत तिमन जरूरतन पूर करन वोल सुई परवरदिगार तवे चूंकि रब छु सुई इसलिए इबादतस लायक छु सुई तस वरै छु न कहीं ते इबादतस लायक मनश ति चलो तम सुनजी मर्जी ति चलो तम सुनजी हुकुम ति चलो तम सुनजी अमर ति सोरे तम सुनजी तखलीक ति तम सुनजी तमी कोर पद ति तु छु न पाने बन्यामत की नु तुम पे जरूरत पाने पूर कर यस बोछ लगान तलज यस बोछ लगान सरसी दुनिया कर सारी दौलत खर्च मे क्या बोछ लगान और अगर खे खे बोछ चजिस न जा सोरे कमोमुत दपान खर्च करहा मे क्या बोछ मिटान कहें लगेस न इत दोद ज्यादा लगेस इत दोद यस त्रेशी लगान तस बदल मसल गसा यस न त्रेशी चलान तस बदल मसल यह कुछ कंट्रोल करान तेल डेक त्रावन तस पे तेल मंग मंग तस कर काबू तरान सु अमर तम सुंद चलान यह बने अकली दलील तम सुंद आसन नंबर 2 बखुदा अगर अत पे इंसान गौर कर परवरदिगार परजनावन गस मुश्किल तवन आयतन मज अल्लाह ताला तुम कित इनकार करान खुदायस हेक्यू कित तुम अल्लाह ताला सिंदिस आसनस इनकार करित तेल तुम पन्निस पानस अक्लमंद आसनस ये इनकार करान तुम तेल पनुन पान हैवानन जमादातन हिंद दर्ज बुन ति वालान यमन ति शूर खुदायन पन्ने आसनुक तुम तम असफल साफिलीनस मज पन पान वालान बल्कि तम निश पस ति वातान शैतानस तह खुदाय सिंद आसनुक शूर इंसान कोता पस्त वालान ये खुदाय सिंदिस आसनस इनकार कर समझीनी यह तोत लकट कत पन्ने एतबार बड़ कत लकट कम निशन कि
इनकार करन कि बह छुस न खुदा माना। यह इंसान बुनियादी इकरार करान बह छुस कुस तामत फलसफी जानन वोल। मुलहिद इंसान कुस तामत फलसफी वारिया थजर किस दर्जस पे ना। यह इंसान यम चीजुक इकरार करान कि बह छुस वजूद किस इंतहाई अर्जल सतहस पे खड़ा, मे दिमाग काम कर खुदायस इनकार कर। तवे अल्लाह ताला सवाल कर कैफ तकफुरून बिल्लाह, हेक्यू कित पे सो अकल युस तय खुदायन दिसनो, सो शऊर युस तय अल्लाह ताला दितनो, तमि शऊरुक हक छु कि तुय गसियो गोड पनन खुदाय परजनावन, तुय गसियो तस इनकार करन कि तम पतन सो परजनायत करवा तुय शिरक, सो परजनावन सु रब, तम पत करवा तुय शिरक, तम पत झुकवा तुय डेक कस, तम पत करवा तुय हाजात पनन रवा तमिस कंस ब्रोट कर। ये रुकू आव शुरू करने अमे मजमून सत, खत्म त आव कर मजमूनस पे, और मज युस रिसालत वन आई सह आई तम सज रुबूबियत अख दलील दिन। तुंदिस रूहस युस जरूरत पूर करे तम खतर चलो परवरदिगारन रिसालतुक जरिए। और अगि जाय कुरान मजीदस मिसाल आमज दिन आसमान च बारिश से मदी वजूदस मज क्या फरमो अल्लाह ताला तथ रुकस मज, सु खुदा यम आसमानस वंजल मिनस समाई माअन, आसमान पर बरसोनो रूद, वजालना मिनल माइ कुल्ल शैइन हई, फरमोन बेके जाय जिंदगी छु मदार आबस पे, आब बरसो खुदायन आसमान पे, यह गो मदी जिंदगी, और रूहानी जिंदगी छु मदार बेकिस अकिस रूदस पे, सु रहमतुक रूद, और सु रहमतुक रूद छु सु कुरान युस अल्लाह ताला आसमान पे नाजिल कुर तुंद रूहन खतर। रूहानी दादन हुंद इलाज छु कुरान, रूहानी वजूदुक जमीन छु कुरान। एक अब जोड़ो इसको, कितनी लंबी बात हो सकती है, जोड़ते जाइए। उसके बाद आइए क्या फरमाया, रिसालत तिछु खुदाई सिंधे माबूद बरहक आसनुकुई असली अक दलील। रिसालत चलो तम गोया गोया तौहीद छु असल, रिसालत आई जिमनन, मगर चूंकि रिसालत पन अक वजूद नबियन हुंद इकरार, इसलिए रिसालत बनाए दोयम पिलर इस्लामुक, तौहीद रिसालत। और इन दोन पत दुत अल्लाह ताला यह अगर च करख न कहें चे मा पता कि फजूल आमुत कर, यह कारखाना यह कुदरत चलिया फजूल, मरख वापस गस जवाब दिन। और इसलिए आखरत बनिया हुमन दोन हुंद तकमिला, लेकिन चूंकि यह गब इसलिए यह आलम गब, अमुक अकीद बने त्रे पिलर इस्लामिक, तौहीद रिसालत आखरत। और अगर सनो रिसालत तो आखरत पत तौहीद कोई फर्क, असल तौहीद, असल तौहीद, असासी दीन तौहीद। तवे इस्लाम योतन सो दीन हक ये तौहीद मौजूद कामिल। और अत तौहीद ताल्लुक अल्लाह ताला सद ज़ातो सिफातन सत, ज़ातो सिफातन सत, मारिफत सत। खैर यह गस तवील यह गुफ्तगू कह खास कथ बूझो यह दरसस मज। चूंकि मे कोर तुह अर्ज कि तौहीद तो रिसालत अमे इथे पे आखरत ति इस्लामुक बुनियादी अकीद, तो यमन दोन आये करीमन मज 28 तो 29 मे तिलावत कर, तो दोयम दरस तमुक आज अल्लाह ताला बनाई ज आलम, ज आलम अख गो गोड़ वनमो आलम क्या आलमस वन, असल चीज इल्म जानन, युस चीज जानन छिन तथ वन मालूम, युस जानन छिन सो गो मालूम। युस इल्मुक ज़रफ छु यथ मज ये इल्म छु युस जानन छु सो गो आलम। मतलब क्या गो, युस ये आलम खुदायन बनो यह क्या थाम जाननुक अख मरकज मंबा, क्या थाम जाननुक आलम छु। आलम अमि मज ईब चे अमि आलमुक पैद करन वोल परजनावन, ये तम सुंद इल्म गसी तेल छु आलम चान खतर आलम। खर ज आलम बने खुदायन, अख बनोन ये आसमान, यह आसमान असली ये आबुक रंग यहां बोजन, आसमान वारा हूर, तमिक वजूद नजर गसान। अमि आसमान बोन यह कैसा बनोन यह कायनात, अख गो यह बनिम, ब्याख आलम अमि हूर, आसमान हूर अपार, यथ बनिमिस वन आलम दुनिया, और हरमिस वन आलम आखरत, यथ वन आलम मुशाहद यानी मुशाहदा।
اوٚبزٔرویبٕل کاینات یُس اَسہِ بوزنہٕ یِوان چھِ وِزِبٕل دُنیا تَوَے چھِ اَتھ وَنان عالمِ مُشاہد تَوَے یُس چیٖز أسۍ وٕچھان چھِ تَتھ چھِ وَنان مُشاہدا کَرُن اور یُس ہُہ چھُ آسمان ہیٚرِ تَتھ چھِ وَنان عالمِ غیب تِکیازِ تور چھَنہٕ اَسہِ نظر واتان کینٛہہ تور چھُنہٕ سون علم تہٕ اِدراک واتان کینٛہہ سُہ گوٚو عالمِ غیب یَتھ عالمَس منٛز چھِ زوٗن آسمان بۄن کُن آفتاب تارک آب روٗد جمادات کُلۍ کٔٹۍ وغیرہ یِم چھِ بوزنہٕ یِوان یہِ گوٚو عالمِ مُشاہد یَتھ فرموو اللہ تعالیٰ ہَن وٕچھِو تہٕ کٔرِو تٔمۍ سٕنٛدِ آسنٕچ دٔلیٖل حٲصِل اور یُس اَمہِ آسمان ہیٚرِ عالم چھُ تَتہِ کیٛاہ تھوٚو تَتہِ تھووُن جنت تَتہِ چھُ دوزخ تَتہِ چھِ تَمِکۍ مشموٗلات تَتہِ چھِ ملٲیِک تَتہِ چھُ عرش اللہ تعالیٰ سُنٛد سُہ چھُ ورا الورا تَتہِ چھِ تٔمۍ سٕنٛدِ ذات و صفاتُک اِظہار سُہ چھُنہٕ اَسہِ بوزنہٕ یِوان کینٛہہ یہِ چھُ سورُے عالمِ غیب حواس اِدراک واتان نہٕ تور کینٛہہ کُنہِ رہے بوزکھ کُنہِ نو روزکھ أمۍ کُنہِ رن کوتاہ دیُت جلاو عقل تہٕ فِکر تور کوٚت سوزکھ کٔمۍ سنٛبھالہِ چٮ۪تھ ہیوٚک سُہ دٔریاو تَمہِ عالمُک تَتھ ووٚنُن نہٕ مُشاہدٕ کَرُن وٕچھو تہٕ تَتھ عالمَس سوٗزُن پنٛنٮ۪ن نبیَن ہٕنٛدۍ ذٔریعہِ تٔمِچ خبر تَمِچ خبر سوٗزُن اَمبِیاہَن ہٕنٛدۍ ذٔریعہِ سُہ کٔرٕن تِمن ؤحی تِم کرنٲیِن مُشاہدٕ تَمہِ عالمُک مُشاہدٕ کوٚر اَمبِیاہو جِناب رسوٗلِ پاک صلی اللہ علیہ وسلم کوٚر معراجَس منٛز تَمہِ عالمُک مُشاہدٕ تِمن چھُ مُشاہدٕ تِمو دِژ اَسہِ خبر تہٕ یہِ پَزِ زانُن کہِ یِتھ پٲٹھۍ مےٚ تۄہہِ اَمہِ برونٛٹھ تہِ عرض کوٚر کہِ یُس یہِ یَتھ دُنیاہَس منٛز اللہ تعالیٰ ہَن یہِ کینٛژاہ چیٖز بَنٲے تِم چھِ سٲری بَنٲومٕتۍ اللہ تعالیٰ ہَن اِنسانَس خٲطرٕ خٲر اَتہِ چھُ سوال پٲدٕ گژھان یہِ کہِ اگر أسۍ سٲری چیٖز اللہ تعالیٰ ہَن اِنسانسٕے خٲطرٕ پٲدٕ کٔرۍ تیٚلہِ کیٛازِ چھِ کینٛہہ چیٖز حرام تہٕ کینٛہہ چیٖز چھِ حلال تہٕ تَمیُک دارمدار چھُ علما فرمان یہِ چھُ مُفیٖد تہٕ مُضِر آسنَس پٮ۪ٹھ یہِ چھُ اکھ بوٚڑ بحث پَتہٕ قانوٗنی کہِ حُکمہِ شریعتٕچ بُنیاد چھا عِلت کِنہٕ حِکمت سُہ کَرٕ نہٕ بہٕ ییٚتٮ۪تھ بحث کینٛہہ سُہ گژھِ مُشکِل ییٚتٮ۪تھ کَرٕ بہٕ یِژٕے ہُنٛد بحث کہِ اللہ تعالیٰ ہَن چھِ بُنیٲدی یِمن چیٖزن ہُنٛد جٲیِز ناجٲیِز آسُن یا حلال حرام آسُن فٲیدس تہٕ نۄقصان کِس بُنیادس پٮ۪ٹھ اصلی یہِ بنومُت کہِ کَمہِ چیٖز سۭتۍ واتیو تۄہہِ فٲیدٕ مِثال کے طور پر أسۍ چھِ کھنٛڈ کھٮ۪وان کھنٛڈ چھُ حلال چیٖز مگر یہِ شُگر گۄڈے آسہِ گوٚمُت تَتھ چھُ ڈاکٹر وَنان مہ سا کھٮ۪ہ یِتھٕے پٲٹھۍ چھُ زہر چھُ بَڑٕ نۄقصان دہ اِنسان مَرِ مگر واریاہن دواہن ہُنٛد حِصہٕ چھُ یہِ بَنان یا یِتھٕے پٲٹھۍ چھِ یِم زَن اخلٲقی چیٖز اللہ تعالیٰ ہن کینٛہہ کٔرِنۍ کینٛہہ چھِ اِجازت کینٛژھن چھُنہٕ اِجازت تِم چھِ روح کہِ اعتبار کینٛہہ چھِ اخلٲقی جٲیِز ناجٲیِز معاملہٕ کینٛہہ چھِ وجوٗدی جٲیِز ناجٲیِز معاملہٕ تہٕ اَتھ منٛز چھُ بُنیٲدی یہِ تھاوُن یقیٖن کہِ یَتھ منٛز خۄدایَن اِجازت دیُت سُہ چھُ نفع بخش اور یُس خۄدایَن رُکو سُہ چھُ نۄقصان دہ بعضے اوقات چھُ مٲدی وجوٗد خٲطرٕ نۄقصان دہ اور بعضے اوقات چھُ روحٲنی وجوٗد خٲطرٕ نۄقصان دہ روحٲنی وجوٗد خٲطرٕ یِم نۄقصان دہ چھِ آسان تِمن چھِ ایٖمٲنی عقلٕے اصلی سمجھان تِمن چھُنہٕ ہر کانٛہہ اِنسان سمجھان کینٛہہ تَوَے گژھِ نہٕ تِمن عقلی بحث کَرُن کینٛہہ عقلی بحث کَرُن مِثال کے طور پر بعض اوقات چھِ ہلکا پھُلکا وَنو بہٕ تۄہہِ کانٛہہ اِنسان چھُ وَنان کہِ أسۍ حظ چھِ نِکاح کَران دۄدٕ بیٚنہِ سۭتۍ کیٛازِ ہٮ۪کو نہٕ نِکاح کٔرِتھ أسۍ چھِ لاگان عقلی بحث کَرٕنۍ اگر چھِ ہر حُکمَس پٔتۍ کِنۍ عقلی توجیٖحات تہِ چھِ لیکِن گژھِ نہٕ کینٛہہ حُکُم چھِ تعبُدی آسان تعبُدی اگر پَتہٕ أسۍ تِمن غور کران چھِ اِنسٲنی علمہٕ سۭتۍ تِمن چھِ کینٛہہ نتہٕ کینٛہہ وجوٗہات تہِ نیران یِم أسۍ ساینس کِس بُنیادس پٮ۪ٹھ تہِ ثٲبت کران چھِ لیکِن تعبُدی حُکُم تعبُدی مانُن تَتھ منٛز چھُ الگ لُطف مُسلمانس آسان کھۄرن لٲج مٔژھ اَتھ کیٛازِ مسا کران پیٚٹھۍ کِنٮ۪تھ تیٚلے چھِ یہِ آلوٗدٕ گژھان تَلہٕ پٔتیو کِنٮ۪تھ یہِ چھُ حُکمہِ تعبُدی اَتھ منٛز کر زیادٕ خود کُریٖد کینٛہہ حالانکہِ علماء اِسلامو چھِ کِتابہٕ لیچھمَژٕ کہِ اللہ اکبر وِزِ کیٛازِ اَتھٕ تُلان رُکوٗ کیٛازِ سجوٗد کیٛازِ وضوٗ کیٛازِ نِندرے کھٔژ تہٕ اَتہِ کیٛاہ لاریو نوٚو وضوٗ کیٛازِ اَتھ چھِ عقلی توجیٖحات تہِ مگر تِم چھِ سٲری اِجتِہٲدی آسان یہِ منقوٗل چھُ تہِ چھُ منقوٗل یہِ معقوٗل چھُ تہِ چھُ اِجتِہٲدی آسان خٲر یوٚت تامَتھ سپُد اَسہِ یہِ مُکمل کہِ عالم چھُ سورُے اِنسانَس خٲطرٕ اِنسان چھُ خۄدایَس خٲطرٕ تہٕ اَمِچ مٔزیٖد بحث کَرو اِنشاء اللہ ییٚلہِ وۄنۍ اَمہِ بیٛاکھ رُکو اَسہِ شروٗع گژھِ اور تخلیٖقِ حضرت آدم تہٕ خلافت عرضیُک بحث شروٗع گژھِ تَتھ منٛز کَرو پَتہٕ اِنشاء اللہ نوٚو بحث شروٗع اللہ پاک دِیِن توفیٖق عمل کَرنُک وصلی اللہ وسلم علی نبینا محمد وعلی آلہ وصحبہ اجمعین